हैं? किलोमीटर तक के आदमी ह पैसा झोंके ल जात हे। दूसरा चीज, जब लाल बहादुर नगर में पैसा झोंके ल जाथे जिला सहकारी बैंक में, तो 50,000 के राशि जब ज्यादा निकालना रथे, तो 11 बजे जास या 10 बजे जास, आप ला 3 बजे देख चालू करथे। शाम हो जाथे। कई किसान के पैसा के लूटपाट भी हो चुके हे। और ये किसान मन ह इतना दिन से मांग करत हे, जगह जगह देत हे, कलेक्टर साहब कर दिस हे, सहकारिता विभाग में आवेदन दे हे, परंतु सुनवाई नहीं हो पात हे। एकर सेती आज हमला धरना प्रदर्शन यहाँ करना पड़त हे। और ये धरना प्रदर्शन में हमर किसान मन, दीदी मन जतिक आ हे, ओकर लिए मैं बहुत बड़े आभारी हूँ। एकर लिए जोरदार ताली बजाओ। ये मांग ला रखे बर आज हमन धरना प्रदर्शन के लिए आज इकट्ठा होहन और हम तो चाहतन कि हमर मांग लिखित में हमला मिल जाए कि हम 15 दिन में बैंक खोल देबो या 20 दिन में बैंक खोल देबो। या धरना प्रदर्शन करे। इतना कहकर अपन वाणी ला विराम देत हूँ। बोलिए भारत माता की। राजनांदगांव की नवीन शाखा खोलने की मांग की गई है। ये मांग करे हे मन ह। तत्संबंध में कृपया अवगत होंगे कि बैंक की नवीन शाखा ग्राम चारभाठा में खोलने की अनुमति भारतीय रिजर्व बैंक नागपुर से प्राप्त होने के पश्चात खोला जाएगा, ऐसा बोल रहे हैं साहब द्वारा। सरपंच ग्राम